أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا। ऐं इंसानो पंहिंजे रब खां टिॼो जंहिं तव्हांखे हिकिड़ी ई जान मां पैदा कयो ऐं उन ई जान मां संदसि ज़ाल पैदा कयाईं ऐं उन्हनि ॿिन्ही मां घणाई मर्द ऐं औरतूं दुनिया में पखेड़े छॾियाईं। उन ई अल्लाह खां टिॼो जंहिंजो वास्तो विझी तव्हां हिक ॿिए खां पंहिंजा हक़ घुरो था ऐं मिटी माइटीअ वारनि लाॻापनि खे ख़राब करण खां पासो करियो। पक ॼाणो त अल्लाह तव्हां ते चौकसी करे रहियो आहे। وآتوا اليتامى أموالهم ولا تتبدلوا الخبيث بالطيب ولا تأكلوا أموالهم إلى أموالكم إنه كان حوبا كبيرا। यतीमनि जा माल मिल्कियतूं खेनि वापसि ॾियो। सुठी मिल्कियत खे ख़राब मिल्कियत सां न मटायो ऐं संदन मिल्कियत पंहिंजी मिल्कियत सां गॾाए न खाई वञो। इहो तमामु वॾो गुनाह आहे। وإن خفتم ألا تقسطوا في اليتامى فانكحوا ما طاب لكم من النساء مثنى وثلاث ورباع فإن خفتم ألا تعدلوا فواحدة أو ما ملكت أيمانكم ذلك أدنى ألا تعولوا। ऐं जेकॾहिं तव्हांखे डपु थिए त मतां यतीमनि सां इंसाफ़ न करे सघो त जेकी औरतूं तव्हांखे पसंदि हुजनि उन्हनि मां ॿिनि टिनि चइनि सां निकाह करियो। पर जेकॾहिं तव्हांखे डपु थिए त मतां उन्हनि सां अदुल न करे सघो त पोइ हिक ई ज़ाल हुजे या उन्हनि औरतुनि खे ज़ाल बणायो जेकी तव्हांजे हथ वस आयल आहिनि। बेइंसाफ़ीअ खां बचण लाइ इहो वधीक मुनासिब आहे। وآتوا النساء صدقاتهن نحلة فإن طبن لكم عن شيء منه نفسا فكلوه هنيئا مريئا। ऐं औरतुनि जा महर दिल जी ख़ुशीअ सां अदा करियो। पर जेकॾहिं हू पाण पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां महर जो को हिसो तव्हांखे माफ़ करे छॾीनि त पोइ भले उहो खाई मज़ो करियो। ولا تؤتوا السفهاء أموالكم التي جعل الله لكم قياما وارزقوهم فيها واكسوهم وقولوا لهم قولا معروفا। ऐं पंहिंजा उहे माल मिल्कियतूं जिन खे अल्लाह तव्हां लाइ ज़िंदगी बरक़रार रखण जो वसीलो बणायो आहे से नादाननि जे हवाले न करियो। बाक़ी खाइण ऐं पहिरण लाइ सो खेनि ॾींदा रहो ऐं उन्हनि खे नेकीअ जी हिदायत कंदा रहो। وابتلوا اليتامى حتى إذا بلغوا النكاح فإن آنستم منهم رشدا فادفعوا إليهم أموالهم ولا تأكلوها إسرافا وبدارا أن يكبروا ومن كان غنيا فليستعفف ومن كان فقيرا فليأكل بالمعروف فإذا دفعتم إليهم أموالهم فأشهدوا عليهم وكفى بالله حسيبا। ऐं यतीमनि खे आज़माईंदा रहो तांजो हू अची परणजण लाइक़ु थियनि। पोइ जेकॾहिं तव्हां मंझंदि लियाकत ॾिसो त संदन माल मिल्कियत संदन हवाले करे छॾियो। ईअं कॾहिं बि न कजो त इंसाफ़ जी हद ओरांगे उन ई डप खां संदसि मिल्कियत अॻे ई तकड़ करे खाई खपाए छॾियो त मतां वॾा थी पंहिंजो हक़ घुरनि। यतीम जो संभालींदड़ जेको मालदार हुजे उहो परहेज़गारीअ खां कमु वठे ऐं जेको ग़रीब हुजे उहो आम रवाज मुताबिक़ खाई सघे थो। पोइ जॾहिं संदन माल मिल्कियत खेनि सौंपण लॻो त माण्हुनि खे उन ॻाल्हि जो शाहिद बणायो ऐं हिसाब वठण लाइ अल्लाह काफ़ी आहे। للرجال نصيب مما ترك الوالدان والأقربون وللنساء نصيب مما ترك الوالدان والأقربون مما قل منه أو كثر نصيبا مفروضا। मर्दनि लाइ उन ई मिल्कियत में हिसो आहे जेका माउ पीउ ऐं वेझनि अज़ीज़नि पोयां छॾी हुजे
ऐं औरतुनि लाइ बि उन ई मिल्कियत में हिसो आहे जेका माउ पीउ ऐं वेझनि अज़ीज़नि पोयां छॾी हुजे, थोरी हुजे तोड़े घणी, ऐं इहो हिसो मुक़ररु कयल आहे। وإذا حضر القسمة أولو القربى واليتامى والمساكين فارزقوهم منه وقولوا لهم قولا معروفا ऐं जॾहिं विरासत जे वक़्तु कुटुंब जा माण्हू ऐं यतीम ऐं मिसकीन अची वञनि त उन ई माल मिल्कियत मां उन्हनि खे बि कुझु न कुझु ॾियो ऐं साणनि सुहिणे नमूने ॻाल्हायो। وليخشى الذين لو تركوا من خلفهم ذرية ضعافا خافوا عليهم فليتقوا الله وليقولوا قولا سديدا माण्हुनि खे इन ॻाल्हि जो ख़्यालु करे ॾिजणु घुर्जे त जेकॾहिं हू पाण पंहिंजे पुठियां बिना सहारे जे औलाद छॾे वञनि हा त मरण वक़्तु खेनि पंहिंजनि ॿारनि जे बारे में छा छा न अंदेशा लागू थियनि था। तंहिं करे खेनि अल्लाह जो ख़ौफ़ करणु घुर्जे ऐं हक़ जी ॻाल्हि चवणु घुर्जे। إن الذين يأكلون أموال اليتامى ظلما إنما يأكلون في بطونهم نارا وسيصلون سعيرا जेकी माण्हू ज़ुल्म सां यतीमनि जा माल मिल्कियतूं खाइनि था, हक़ीक़त में उहे पंहिंजनि पेटनि में बाहि था विझनि ऐं हू ज़रूरु जहन्नुम जी भड़कंदड़ बाहि में उछलाया वेंदा। يوصيكم الله في أولادكم للذكر مثل حظ الأنثيين فإن كن نساء فوق 2 فلهن ثلثا ما ترك وإن كانت واحدة فلها النصف ولأبويه لكل واحد منهما السدس مما ترك إن كان له ولد فإن لم يكن له ولد وورثه أبواه فلأمه الثلث فإن كان له إخوة فلأمه السدس من بعد وصية يوصي بها أو دين آباؤكم وأبناؤكم لا تدرون أيهم أقرب لكم نفعا فريضة من الله إن الله كان عليما حكيما तव्हांजे औलाद बाबति अल्लाह तव्हांखे हिदायत करे थो त मर्द जो हिसो ॿिनि औरतुनि जे हिसे जे बराबरि आहे। जेकॾहिं ॿिनि खां मथे धीअर आहिनि त खेनि छॾियल मिल्कियत जो 2/3 हिसो मिलंदो ऐं जेकॾहिं हिक ई धीउ वारिस आहे त अधु हिसो उन जो आहे। जेकॾहिं मैयत औलाद वारो आहे त माउ पीउ मां हर हिक खे छॾियल मिल्कियत जो 6 हिसो मिलंदो ऐं जेकॾहिं हू औलाद वारो न आहे ऐं माउ पीउ वई संदसि वारिस आहिनि त माउ खे 3 हिसो मिलंदो ऐं जेकॾहिं मैयत जा भाउर भेनर बि आहिनि त माउ 6 पतीअ जी हक़दार थींदी। जॾहिं मैयत जे कयल का वसियत हुजे त उहा पूरी कई वञे ऐं कर्ज़ जेको मथिस हुजे सो अदा कयो वञे। तव्हांखे कहिड़ी ख़बर त तव्हांजी माउ पीउ ऐं तव्हांजे औलाद मां नफ़े रसाइण जे ख़्याल खां केरु तव्हांजे वधीक वेझो आहे। इहे हिसा अल्लाह मुक़ररु कया आहिनि ऐं बेशक अल्लाह सभिनी हक़ीक़तुनि खां वाक़िफ़ ऐं सभिनी मसइलतनि जो ॼाणंदड़ आहे। ولكم نصف ما ترك أزواجكم إن لم يكن لهن ولد فإن كان لهن ولد فلكم الربع مما تركن من بعد وصية يوصين بها أو دين ولهن الربع مما تركتم إن لم يكن لكم ولد فإن كان لكم ولد فلهن الثمن مما تركتم من بعد وصية توصون بها أو دين وإن كان رجل يورث كلالة أو امرأة وله أخ أو أخت فلكل واحد منهما السدس فإن كانوا أكثر من ذلك فهم شركاء في الثلث من بعد وصية يوصى بها أو دين غير مضار وصية من الله والله عليم حليم ऐं तव्हांजूं ज़ालूं जेकी कुझु पोयां छॾे वयूं हुजनि उन जो अधु तव्हांखे मिलंदो जेकॾहिं हू बे औलाद हुजनि न त औलाद हुजण जी सूरत में छॾियल मिल्कियत जी 4थी पती तव्हांजी आहे जॾहिं जो संदन कयल वसियत पूरी कई वञे ऐं संदन रहायल कर्ज़ अदा कयो वञे ऐं हू तव्हांजी छॾियल मिल्कियत मां 4थी पतीअ जो हक़दार बणबियूं। जेकॾहिं तव्हां बे औलाद आहियो
न त तव्हांजे औलादी हुजण जी सूरत में संदन हिस्सो 8 पती हूंदो। उन खां पोइ जो जेका वसियत तव्हां कई आहे सा पूरी कई वञे ऐं तव्हांजो छॾियल कर्ज़ लाथो वञे। ऐं जेकॾहिं उहो मर्द या औरत बे औलाद बि हुजे ऐं संदसि माउ पीउ बि जहिड़ा न हुजनि, पर संदसि हिकु भाउ या हिकु भेण हुजे, त भाउ तोड़े भेण हर हिक खे 6 पती मिलंदी। ऐं भाउर भेनर हिक खां वधीक हुजनि त समूरी छॾियल मिल्कियत जे 1/3 हिसे में उहे सभई हिसेदार थींदा। कयल वसियत पूरी करण ऐं रहियल कर्ज़ अदा करण खां पोइ, बशर्ते कि उहे नुक़सान रसाईंदड़ न हुजनि। इहो हुकुम आहे अल्लाह जी तरफ़ खां, ऐं अल्लाह दाना बीना ऐं बुरदबार आहे। تلك حدود الله ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك الفوز العظيم। इहे अल्लाह जूं मुक़ररु कयल हदूं आहिनि। जेको अल्लाह ऐं संदसि रसूल जी इताअत कंदो, उनखे अल्लाह अहिड़नि बाग़नि में दाख़िल कंदो जिन जे हेठां नहरूं पयूं वहंदियूं, ऐं उन्हनि बाग़नि में हू हमेशह रहंदा। ऐं इहा ई तमामु वॾी कामयाबी आहे। ومن يعص الله ورسوله ويتعد حدوده يدخله نارا خالدا فيها وله عذاب مهين। ऐं जेको अल्लाह ऐं संदसि रसूल जी नाफ़रमानी कंदो ऐं संदसि मुक़ररु कयल हदुनि खां टपी वेंदो, उनखे अल्लाह बाहि में विझंदो जंहिंमें हू सदाईं पियो हूंदो, ऐं उन लाइ ख़्वार कंदड़ सज़ा आहे। واللاتي يأتين الفاحشة من نسائكم فاستشهدوا عليهن 4 منكم فإن شهدوا فأمسكوهن في البيوت حتى يتوفاهن الموت أو يجعل الله لهن سبيلا। तव्हांजे औरतुनि मां जेकी बदकारीअ जूं ॾोहारी बणजनि, उन्हनि ते पाण मां 4 माण्हुनि जी शाहिदी वठो, ऐं जेकॾहिं 4 माण्हू शाहिदी ॾेई वञनि त खेनि घरनि में बंदि करे रखो, तांजो खेनि मौत अचे या अल्लाह उन्हनि लाइ को रस्तो कढे। واللذان يأتيانها منكم فآذوهما فإن تابا وأصلحا فأعرضوا عنهما إن الله كان توابا رحيما। ऐं तव्हां मां जेकी उन ई फ़ैल जा ॾोहारी बणजनि, उन्हनि ॿिन्ही खे अज़ियत ॾियो। पोइ जेकॾहिं हू तौबा कनि ऐं पंहिंजी इस्लाह कनि त उन्हनि खे छॾे ॾियो, छो जो अल्लाह ॾाढो तौबा क़बूल कंदड़ ऐं रहम कंदड़ आहे। إنما التوبة على الله للذين يعملون السوء بجهالة ثم يتوبون من قريب فأولئك يتوب الله عليهم وكان الله عليما حكيما। पर इहा ॻाल्हि ॼाणे छॾियो त अल्लाह ते तौबा क़बूल करण जो हक़ उन्हनि माण्हुनि लाइ आहे जेकी अणॼाणाईअ में को बुरो फ़ैल करे था वेहनि, पोइ जल्द ई तौबा कनि था। अहिड़नि माण्हुनि ते अल्लाह वराए पंहिंजी महिरबानीअ जी नज़र करे थो, ऐं अल्लाह समूरियुनि ॻाल्हियुनि जी ख़बर रखंदड़ ऐं दानाव आहे। وليست التوبة للذين يعملون السيئات حتى إذا حضر أحدهم الموت قال إني تبت الآن ولا الذين يموتون وهم كفار أولئك أعتدنا لهم عذابا أليما। मगर तौबह उन्हनि माण्हुनि लाइ नाहे जेकी बुरा कम त कंदा रहनि था, तां जो जॾहिं उन्हनि मां को अची मौत खे वेझो थिए थो त पोइ चवे थो त हाणे मां तौबा कई, ऐं अहिड़ीअ तरह तौबह उन्हनि माण्हुनि लाइ बि नाहे जेकी मरण वेल ताईं काफ़र हुजनि। अहिड़नि माण्हुनि लाइ त असां दर्दनाक सज़ा तयारु करे छॾी आहे। يا أيها الذين آمنوا لا يحل لكم أن ترثوا النساء كرها ولا تعضلوهن لتذهبوا ببعض ما آتيتموهن إلا أن يأتين بفاحشة مبينة وعاشروهن بالمعروف فإن كرهتموهن فعسى أن تكرهوا شيئا ويجعل الله فيه خيرا كثيرا। ऐं ईमान वारो, तव्हां लाइ इहो हलाल नाहे त ज़ोरीअ औरतुनि जा वारिस बणिजी वेहो, ऐं न कि इहो हलाल अथव त खेनि तंग करे उन ई महर जो को हिसो
फॿाइण जी कोशिशि करियो जेको तव्हां खेनि ॾेई चुका आहियो। बाक़ी जेकॾहिं हू कंहिं पधरीअ बदकारीअ जूं ॾोहारी बणिजनि साणनि सुठे नमूने ज़िंदगी गुज़ारियो। जेकॾहिं हू तव्हांखे न वणंदियूं हुजनि त थी सघे थो त का शइ तव्हांखे पसंदि न हुजे, मगर अल्लाह उन्हीअ में घणी भलाई रखी हुजे। وإن أردتم استبدال زوج مكان زوج وآتيتم إحداهن قنطارا فلا تأخذوا منه شيئا أتأخذونه بهتانا وإثما مبينا। ऐं जेकॾहिं तव्हां कंहिं ज़ाल जे बदिरां का ॿी ज़ाल आणण जो इरादो करे छॾियो त खणी तव्हां खेसि को ढिग जेतिरो माल ई छो न ॾिनो हुजे उन मां कुझु बि वापसि न वठिजो। छा तव्हां बोतान लॻाए ऐं खुलियो खुलायो ज़ुल्म करे वापसि वठंदव؟ وكيف تأخذونه وقد أفضى بعضكم إلى بعض وأخذن منكم ميثاقا غليظا। ऐं आख़िर तव्हां इहो कीअं वठंदव जॾहिं जो तव्हां हिक ॿिए मां मज़ो माणे चुका आहियो ऐं हू तव्हां खां पको इक़रार वठी चुकियूं आहिनि। ولا تنكحوا ما نكح آباؤكم من النساء إلا ما قد سلف إنه كان فاحشة ومقتا وساء سبيلا। ऐं जिन औरतुनि सां तव्हांजा पीअर निकाह करे चुका हुजनि उन्हनि सां कॾहिं बि निकाह न कजो, मगर अॻे जेको थियो सो थियो। हक़ीक़त में इहो बेहयाईअ जो कमु आहे, अणवणंदड़ आहे ऐं बुछड़ी रीत आहे। حرمت عليكم أمهاتكم وبناتكم وأخواتكم وعماتكم وخالاتكم وبنات الأخ وبنات الأخت وأمهاتكم اللاتي أرضعنكم وأخواتكم من الرضاعة وأمهات نسائكم وربائبكم اللاتي في حجوركم من نسائكم اللاتي دخلتم بهن فإن لم تكونوا دخلتم بهن فلا جناح عليكم وحلائل أبنائكم الذين من أصلابكم وأن تجمعوا بين الأختين إلا ما قد سلف إن الله كان غفورا رحيما। तव्हां ते हराम कयूं वयूं तव्हां जूं माउर, धीअर, भेनर, पुफियूं, मासियूं, भाइटियूं, भाणेजियूं ऐं तव्हां जूं उहे माउर जिन तव्हांखे थञ धाराई हुजे ऐं तव्हां जूं थञ शरीक भेनर, तव्हांजे ज़ालुनि जूं माउर ऐं तव्हां जूं अॻजायूं जेकी तव्हांजे हंजुनि में पलियूं आहिनि, उन्हनि ज़ालुनि जूं ॼणियूं जिन सां तव्हांजो ज़ाल मुड़सीअ वारो लाॻापो थी चुको हुजे। न त जेकॾहिं ज़ाल मुड़सीअ वारो लाॻापो न थियो हुजे त तव्हां ते का बि पकड़ कान्हे ऐं तव्हांजे उन्हनि पुटनि जूं ज़ालूं जेकी तव्हांजे पुठियुनि मां हुजनि ऐं इहो बि तव्हां ते हराम कयल आहे त ॿ भेनर गॾु निकाह में रखो, मगर अॻे जेकी थियो सो थियो। अल्लाह बख़्शणहार ऐं बाझारो आहे। والمحصنات من النساء إلا ما ملكت أيمانكم كتاب الله عليكم وأحل لكم ما وراء ذلكم أن تبتغوا بأموالكم محصنين غير مسافحين فما استمتعتم به منهن فآتوهن أجورهن فريضة ولا جناح عليكم فيما تراضيتم به من بعد الفريضة إن الله كان عليما حكيما। ऐं उहे औरतूं बि तव्हां ते हराम आहिनि जेके कंहिं ॿिए जे निकाह में हुजनि, पर उहे औरतूं इन क़ाइदे खां ॿाहिरि आहिनि जेकी तव्हांजे हथ अचनि। इहो अल्लाह जो कानून आहे जंहिंजी पोइवारी तव्हां ते लाज़िम कई वई आहे। इन्हनि खां सवाइ जेकी बि औरतूं आहिनि उन्हनि खे पंहिंजनि मालनि वसीले हासिल करणु तव्हांजे लाइ हलाल कयो वियो आहे, पर इन शर्त सां त खेनि निकाह जे कोट में आणे महफ़ूज़ बनायो ऐं ईअं न जो छुड़वागीअ सां शहवत पूरी करणु लॻो। पोइ परिणियल ज़िंदगीअ जो जेको लुत्फ़ तव्हां खाउन वठो था उन जे एवज़ में संदन महर फ़र्ज़ तौरु अदा करियो। हा, बाक़ी महर बाबति ॻाल्हि पकी थी वञण खां पोइ हिक ॿिए जी रज़ामंदीअ सां तव्हांजे विच में जेकॾहिं को ठहराव थी वञे त उन में को बि गुनाह कोन्हे। अल्लाह अलीम ऐं दाना आहे।
ومن لم يستطع منكم طولا أن ينكح المحصنات المؤمنات فمما ملكت أيمانكم من فتياتكم المؤمنات والله أعلم بإيمانكم بعضكم من بعض فانكحوهن بإذن أهلهن وآتوهن أجورهن بالمعروف محصنات غير مسافحات ولا متخذات أخدان فإذا أحصن فإن أتين بفاحشة فعليهن نصف ما على المحصنات من العذاب ذلك لمن خشي العنة منكم وأن تصبروا خير لكم والله غفور رحيم ऐं तव्हां मां जेको शख़्स एतिरी ताक़त न रखंदो हुजे जो ख़ानदानी मुसलमान औरतुनि सां निकाह करे सघे त उनखे घुर्जे त तव्हांजे उन्हनि बानियुनि मां कंहिं सां निकाह करे जेकी तव्हांजे कब्ज़े में आयल हुजनि ऐं ईमान आंदो हुजेनि अल्लाह त तव्हांजे ईमाननि खां पूरीअ तरह वाक़िफ़ आहे तव्हां सभई पाण में आहियो तंहिं करे उन्हनि जे संभालींदड़नि जी इजाज़त सां साणनि निकाह करियो ऐं दस्तूर मूजिबि उन्हनि जा महर अदा करियो त जीअं उहे निकाह जे कोट में महफ़ूज़ थी वञनि न कि छुड़वाग नमूने में शहवत पूरी कंदियूं वतनि ऐं न लिक चोरीअ में दोस्तियूं कनि पोइ जॾहिं हू निकाह जे कोट में महफ़ूज़ थी वञनि ऐं उनखां पोइ जेकॾहिं को बेहयाई जो कमु कनि त मथनि उन सज़ा जो अधु आहे जेका ख़ानदानी औरतुनि लाइ मुक़ररु थियल आहे इहा आसानी तव्हां मां उन्हनि माण्हुनि लाइ पैदा कई वई आहे जिन खे शादी न करण करे तक़वा वारो बंदि भॼी पवण जो डपु हुजे पर जेकॾहिं तव्हां सब्र करे सघो त इहो तव्हां लाइ वधीक चङो आहे ऐं अल्लाह बख़्शण वारो ऐं रहम करण वारो आहे يريد الله ليبين لكم ويهديكم سنن الذين من قبلكم ويتوب عليكم والله عليم حكيم अल्लाह त घुरे थो त तव्हां ते उन्हनि तरीक़नि खे खोले पधिरो करे ऐं उन्हनि ई तरीक़नि ते तव्हांखे हलाए जिन जी पैरवी तव्हां खां अॻु थी गुज़िरियल सालिया माण्हू कंदा हुआ हू पंहिंजी रहमत सां तव्हां ॾांहुं वराए नज़र करण जो इरादो रखे थो ऐं हू अलीम बि आहे ऐं दानाउ बि والله يريد أن يتوب عليكم ويريد الذين يتبعون الشهوات أن تميلوا ميلا عظيما हाओ अल्लाह त तव्हां ते वराए मेहर जी नज़र करण थो घुरे मगर जेकी माण्हू पाण पंहिंजनि नफ़्सनि जी ख़्वाहिशुनि जी पैरवी करे रहिया आहिनि उहे चाहिनि था त तव्हां सही वाट खां थिड़ी परे निकिरी वञो يريد الله أن يخفف عنكم وخلق الإنسان ضعيفا अल्लाह तव्हां तां पाबंदियूं हल्कियूं करणु घुरे थो छाकाणि त इंसान कमज़ोर पैदा कयो वियो आहे يا أيها الذين آمنوا لا تأكلوا أموالكم بينكم بالباطل إلا أن تكون تجارة عن تراض منكم ولا تقتلوا أنفسكم إن الله كان بكم رحيما ऐं ईमान आणण वारो पाण में हिक ॿिए जा माल ग़लति तरीक़नि सां न खाओ ॾेती लेती हुअणु घुर्जे हिक ॿिए जी रज़ामंदीअ सां ऐं पंहिंजो पाण खे क़तल न करियो बेशक अल्लाह तव्हां ते ॾाढो महिरबान आहे ومن يفعل ذلك عدوانا وظلما فسوف نصليه نارا وكان ذلك على الله يسيرا जेको माण्हू ॾाढ ऐं ज़ुल्म सां ईअं कंदो तंहिंखे असां ज़रूरु बाहि में विझंदासीं ऐं इहो अल्लाह लाइ को ॾुखियो कमु न आहे إن تجتنبوا كبائر ما تنهون عنه نكفر عنكم سيئاتكم وندخلكم مدخلا كريما जेकॾहिं तव्हां उन्हनि वॾनि गुनाहनि खां पासो कंदव जिन खां तव्हांखे झलियो पियो वञे त तव्हां जूं हल्कियूं सल्कियूं बुरायूं असां तव्हांजे हिसाब मां काटे छॾींदासूं ऐं तव्हांखे इज़त वारी जाइ में दाख़िल कंदासूं ولا تتمنوا ما فضل الله به بعضكم على بعض للرجال نصيب مما اكتسبوا وللنساء نصيب مما اكتسبن واسألوا الله من فضله إن الله كان بكل شيء عليما ऐं जेको अल्लाह
तव्हां मां किन खे ॿियनि जी भेट में सवायो ॾिनो आहे उन जी सद न करियो। जेको मर्दनि कमायो आहे उन मुताबिक़ संदन हिसो आहे ऐं जेको औरतुनि कमायो आहे तंहिं मुताबिक़ संदन हिसो आहे। बाक़ी अल्लाह खां संदसि फज़ल जी दुआ घुरंदा रहो। बेशक अल्लाह खे हर शइ जो इल्मु आहे। ولكل جعلنا موالي مما ترك الوالدان والأقربون والذين عقدت أيمانكم فآتوهم نصيبهم إن الله كان على كل شيء شهيدا। ऐं असां हर उन ई मीरास जा हक़दार मुक़ररु करे छॾिया आहिनि जेका माउ पीउ ऐं वेझा मिट माइट पोयां छॾे वञनि। बाक़ी जिन माण्हुनि सां तव्हांजा अहद इक़रार हुजनि त खेनि पंहिंजो हिसो ॾियो। बेशक अल्लाह जी हर शइ ते नज़र आहे। الرجال قوامون على النساء بما فضل الله بعضهم على بعض وبما أنفقوا من أموالهم فالصالحات قانتات حافظات للغيب بما حفظ الله واللاتي تخافون نشوزهن فعظوهن واهجروهن في المضاجع واضربوهن فإن أطعنكم فلا تبغوا عليهن سبيلا إن الله كان عليا كبيرا۔ मर्द औरतुनि ते क़वाम आहिनि इन करे जो अल्लाह उन्हनि मां हिकिड़नि खे ॿियनि ते मर्तबे में सरसी अता कई आहे ऐं इन करे बि जो मर्द पंहिंजा माल ख़र्च था कनि। तंहिं करे जेकी नेक औरतूं आहिनि उहे फर्मा बरदार थियनि थियूं ऐं मर्दनि जी परपुठ अल्लाह जी हिफ़ाज़त ऐं नज़रदारीअ हेठि संदन हक़नि जी हिफ़ाज़त कनि थियूं। ऐं जिन औरतुनि खां तव्हांखे सरकशीअ जो डपु हुजे उन्हनि खे फ़रमाइश करियो ऐं सुम्हण वारियुनि जायुनि में खाउन धार रहो ऐं खेनि मार कढो ऐं पोइ जेकॾहिं हू तव्हांजो ताबेदार बणिजी वञनि त हरू भरू खेनि सताइण जा बहाना न ॻोल्हियो। पक ॼाणो त मथां अल्लाह मौजूदु आहे जेको तमामु मथां ऐं वॾो आहे। وإن خفتم شقاق بينهما فابعثوا حكما من أهله وحكما من أهلها إن يريدا إصلاحا يوفق الله بينهما إن الله كان عليما خبيرا۔ ऐं जेकॾहिं तव्हांखे ज़ाल ऐं मुड़ुस जे लाॻापन में ख़लल पवण जो डपु हुजे त हिकिड़ो अमीन मर्द जे अज़ीज़नि मां ऐं हिकिड़ो औरत जे अज़ीज़नि मां मुक़ररु करियो। उहे ॿई इस्लाह पैदा करणु घुरंदा त अल्लाह संदन विच में ठाह जी का सूरत पैदा कंदो। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं बाख़बर आहे। واعبدوا الله ولا تشركوا به شيئا وبالوالدين إحسانا وبذي القربى واليتامى والمساكين والجار ذي القربى والجار الجنب والصاحب بالجنب وابن السبيل وما ملكت أيمانكم إن الله لا يحب من كان مختالا فخورا۔ ऐं तव्हां सभई अल्लाह जी बानप करियो साणसि कंहिंखे बि शरीक न बणायो। माउ पीउ सां सुहिणो वर्ताव करियो। वेझनि मिटनि माइटनि ऐं यतीमनि ऐं मिसकीननि सां सुठो सलूक करियो ऐं अज़ीज़ पाड़ेसिरीअ सां ऐं धारे पाड़ेसिरीअ सां ऐं भर वारे साथीअ ऐं मुसाफ़िर सां ऐं उन्हनि ॿाननि ऐं ॿानियुनि सां जेकी तव्हांजे कब्ज़े में हुजनि अहसान वारी हलत हलो। पक ॼाणो त अल्लाह कंहिं बि अहिड़े शख़्स खे पसंदि न कंदो आहे जेको पाण खे वॾो भाईंदड़ ऐं बटाकी हुजे। الذين يبخلون ويأمرون الناس بالبخل ويكتمون ما آتاهم الله من فضله وأعتدنا للكافرين عذابا مهينا۔ ऐं अहिड़ा माण्हू बि अल्लाह खे पसंदि न आहिनि जेकी कंजूसी कनि था ऐं ॿियनि खे बि कंजूस बणजण जी तलक़ीन कनि था ऐं जेको कुझु अल्लाह पंहिंजे फज़ल मां खेनि ॾिनो आहे तंहिंखे लिकाइनि था। अहिड़नि नाशुक्रनि लाइ असां ख़्वार कंदड़ अज़ाब तयार कयो आहे। والذين ينفقون أموالهم رئاء الناس ولا يؤمنون بالله ولا باليوم الآخر ومن يكن الشيطان له قرينا فساء قرينا۔ ऐं उहे माण्हू बि अल्लाह खे न वणंदा आहिनि जेकी पंहिंजा माल रुॻो माण्हुनि खे ॾेखारण लाइ ख़र्च कंदा आहिनि
ऐं हक़ीक़त में न की अल्लाह ते को ईमान अथनि ऐं न वरी आख़िरत जे ॾींहं ते जंहिंजो शैतान संगती बणियो तंहिंखे ॾाढी ख़राब संगत मिली। وماذا عليهم لو آمنوا بالله واليوم الآخر وأنفقوا مما رزقهم الله وكان الله بهم عليما। आख़िर कहिड़ी मुसीबत पवेनि हा जेकॾहिं हू अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आणीनि हा ऐं जेको कुझु अल्लाह ॾिनो अथनि उन मां ख़र्च कनि हा। जेकॾहिं ईअं कनि हा त अल्लाह खां संदन नेकीअ वारी हालत ॻुझी त न रहे हा। إن الله لا يظلم مثقال ذرة وإن تك حسنة يضاعفها ويؤت من لدنه أجرا عظيما। अल्लाह कंहिं ते ज़रड़े जेतिरो बि ज़ुल्म न कंदो आहे। जेकॾहिं को हिकिड़ी नेकी थो करे त अल्लाह उनखे ॿीणो थो करे छॾे ऐं वरी पंहिंजे तरफ़ां वॾो अजुर अता करे थो। فكيف إذا جئنا من كل أمة بشهيد وجئنا بك على هؤلاء شهيدا। पोइ सोचो त सही त उन वक़्तु उहे छा कंदा जॾहिं असां हर उमत मां हिकिड़ो शाहिद आणींदासूं ऐं उन्हनि माण्हुनि ते तोखे शाहिद करे खड़ो कंदासूं। يومئذ يود الذين كفروا وعصوا الرسول لو تسوى بهم الأرض ولا يكتمون الله حديثا। तंहिं वक़्तु उहे सभई माण्हू जिन रसूल जी ॻाल्हि न मञी ऐं संदसि नाफ़रमानी कंदा रहिया तमन्ना कंदा त जेकर ज़मीन फाटी पवे ऐं हू मंझसि पूरजी वञनि उते हू पंहिंजी का बि ॻाल्हि अल्लाह खां लिकाए न सघंदा। يا أيها الذين آمنوا لا تقربوا الصلاة وأنتم سكارى حتى تعلموا ما تقولون ولا جنبا إلا عابري سبيل حتى تغتسلوا وإن كنتم مرضى أو على سفر أو جاء أحد منكم من الغائط أو لامستم النساء فلم تجدوا ماء فتيمموا صعيدا طيبا فامسحوا بوجوهكم وأيديكم إن الله كان عفوا غفورا۔ ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां नशे जी हालत में हुजो त निमाज़ जे वेझा न वञो। निमाज़ उन वक़्तु पढ़णु घुरिजे जॾहिं तव्हांखे इहा सम्झ हुजे त चओ छा पिया ऐं अहिड़ीअ तरह तड़ जी हालत में बि निमाज़ जे वेझो न वञो जेसीं ताईं वेंझी न वठो सवाइ उन हालत जे जो मुसाफ़िरी कंदे वाट ते हुजो। ऐं जेकॾहिं तव्हां कंहिं वक़्तु बीमार हुजो या सफ़र में हुजो या तव्हां मां को काकूस खां थी अचे या तव्हां ज़ालुनि खे हथु लातो हुजे ऐं पोइ पाणी न मिली सघेव त पाक मिटीअ खां कमु वठो ऐं उन सां पंहिंजनि मुंहंनि ऐं हथनि ते मखु करियो। बेशक अल्लाह नरमीअ खां कमु वठंदड़ ऐं बख़्शनहार आहे। ألم تر إلى الذين أوتوا نصيبا من الكتاب يشترون الضلالة ويريدون أن تضلوا السبيل। छा तो उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन खे किताब जे इल्म मां कुझु हिसो ॾिनो वियो आहे। हू पाण त गुमराहीअ जा ख़रीदार बणियल आहिनि ऐं चाहिनि था त तव्हां बि वाट खोटी कयो। والله أعلم بأعدائكم وكفى بالله وليا وكفى بالله نصيرا। अल्लाह तव्हांजे दुश्मननि खे ख़ूब थो ॼाणे ऐं तव्हांजी हिमायत ऐं मदद लाइ अल्लाह ई काफ़ी आहे। من الذين هادوا يحرفون الكلم عن مواضعه ويقولون سمعنا وعصينا واسمع غير مسمع وراعنا ليا بألسنتهم وطعنا في الدين ولو أنهم قالوا سمعنا وأطعنا واسمع وانظرنا لكان خيرا لهم وأقوم ولكن لعنهم الله بكفرهم فلا يؤمنون إلا قليلا। जिन माण्हुनि यहूदियत वारो तरीक़ो अख़्तियार कयो आहे उन्हनि मां के अहिड़ा आहिनि जेकी लफ़्ज़नि खे उन्हनि जी असुली बिहक खां फेराए था छॾीनि ऐं सचे दीन जे ख़िलाफ़ टोकबाज़ी करण लाइ पंहिंजनि ज़बानुनि खे विचड़ाए चवनि था समयना व असैना ऐं इस्मा गैर मुस्मा ऐं रायना। हालांकि जेकॾहिं उहे चवनि हा समयना व अताना ऐं इस्मा ऐं उनज़ुरना त इहो उन्हनि लाइ ॾाढो भलो हो
ऐं वधीक सच ते ॿधलु तरीक़ो पिणु, पर उन्हनि ते त संदन बातिल परस्तीअ जे करे अल्लाह जी लानत पियल आहे, तंहिं करे हू थोरो ई था ईमान आणीनि। يا أيها الذين أوتوا الكتاب آمنوا بما نزلنا مصدقا لما معكم من قبل أن نطمس وجوها فنردها على أدبارها أو نلعنهم كما لعنا أصحاب السبت وكان أمر الله مفعولا। ऐं अहले किताब मञो उन ई किताब खे जेको असां हाणे नाज़ुल कयो आहे ऐं जेको उन ई किताब जी तस्दीक ऐं ताईद थो करे जेको तव्हां वटि अॻे ई मौजूदु हो, उन ई ते ईमान आणियो। हिन खां अॻु जो असां मुंहुं बिगाड़े पुठीअ ॾांहुं करे छॾियूं, या वरी मथनि ईअं ई लानत थपे छॾियूं जीअं सब्त वारनि सां कयो होसूं। ऐं यादि रखो त अल्लाह जो हुकुम लागू थी रहंदो आहे। إن الله لا يغفر أن يشرك به ويغفر ما دون ذلك لمن يشاء ومن يشرك بالله فقد افترى إثما عظيما। अल्लाह रुगो शिरक माफ़ न कंदो आहे, उन खां सवाइ ॿिया जेके बि गुनाह आहिनि से जंहिंखे वणेसि माफ़ करे थो छॾे। अल्लाह सां जंहिं बि कंहिंखे शरीक ठहरायो तंहिं तमामु वॾो कूड़ घड़ियो ऐं निहायत सख़्तु गुनाह जो कमु कयो। ألم تر إلى الذين يزكون أنفسهم بل الله يزكي من يشاء ولا يظلمون فتيلا। तो उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो छा जेकी पंहिंजी पाकाईअ जी ॾाढी हाम था हणनि, हालांकि पाकाई त अल्लाह जंहिंखे घुरे अता थो करे ऐं मथनि ज़रे बराबरि बि ज़ुल्म न पियो कयो वञे। انظر كيف يفترون على الله الكذب وكفى به إثما مبينا। ॾिस त सही त अल्लाह ते बि कूड़ा बोहतान मणण खां नथा मुड़नि ऐं उन्हनि जे पधरे गुनाहगार हुजण लाइ इहो हिकिड़ो ई गुनाह बस आहे। ألم تر إلى الذين أوتوا نصيبا من الكتاب يؤمنون بالجبت والطاغوت ويقولون للذين كفروا هؤلاء أهدى من الذين آمنوا سبيلا। छा तो उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन खे किताब जे इल्म मां कुझु हिसो ॾिनो वियो आहे ऐं उन्हनि जी हालत वरी इहा आहे जो बुतनि ऐं तागूत खे मञीनि था ऐं काफ़रनि लाइ चवनि था त ईमान वारनि खां त उहे वधीक सही राह ते आहिनि। أولئك الذين لعنهم الله ومن يلعن الله فلن تجد له نصيرا। अहिड़ा ई माण्हू आहिनि जिन ते अल्लाह लानत कई आहे ऐं जंहिं ते अल्लाह लानत करे छॾे त पोइ उन जो तोखे को बि मददगार न मिलंदो। أم لهم نصيب من الملك فإذا لا يؤتون الناس نقيرا। भला हुकूमत में उन्हनि जो बि को हिसो आहे छा? जेकॾहिं ईअं हुजे हा त उहे ॿियनि खे तिर जेतिरो बि न ॾियनि हा। أم يحسدون الناس على ما آتاهم الله من فضله فقد آتينا آل إبراهيم الكتاب والحكمة وآتيناهم ملكا عظيما। पोइ भला ॿियनि सां उहे इन करे था हसद कनि छा त अल्लाह उन्हनि खे पंहिंजे फज़ल मां नवाज़ियो आहे। इहा ॻाल्हि आहे त पोइ खेनि मालूम हुअणु घुर्जे त असां त इब्राहिम जे औलाद खे किताब ऐं हिकमत अता कया हुआ ऐं खेनि वॾो मुल्क ॾिनो हो। فمنهم من آمن به ومنهم من صد عنه وكفى بجهنم سعيرا। मगर उन्हनि मां कंहिं उन ते ईमान आंदो ऐं को उन खां मुंहुं मोड़े वियो ऐं मुंहुं मोड़ींदड़नि लाइ त जहन्नुम जी भड़कंदड़ बाहि काफ़ी आहे। إن الذين كفروا بآياتنا سوف نصليهم نارا كلما نضجت جلودهم بدلناهم جلودا غيرها ليذوقوا العذاب إن الله كان عزيزا حكيما। जिन माण्हुनि असांजे आयतुनि खे मञण खां इनकार करे छॾियो आहे उन्हनि खे असां ज़रूरु बाहि में विझंदासूं ऐं जॾहिं संदन बदन जी खल ॻरी वेंदी त उन जी जाइ ते वरी ॿी खल पैदा कंदासूं त जीअं हू अज़ाब जो मज़ो चखनि। अल्लाह वॾी ताक़त वारो आहे ऐं पंहिंजनि फ़ैसिलनि खे अमल में आणण जी हिकमत ख़ूब ॼाणे थो।
والذين آمنوا وعملوا الصالحات سندخلهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا لهم فيها أزواج مطهرة وندخلهم ظلا ظليلا. ऐं जिन माण्हुनि असांजे आयतुनि ते ईमान आंदो ऐं नेक अमल कया तिन खे असां अहिड़नि बाग़नि में दाख़िल कंदासूं जिन जे हेठां नहरूं पियूं वहंदियूं जिते उहे सदाईं रहंदा ऐं खेनि पाक ज़ालूं मिलंदियूं ऐं असां खेनि घाटीअ छांव में रखंदासूं. إن الله يأمركم أن تؤدوا الأمانات إلى أهلها وإذا حكمتم بين الناس أن تحكموا بالعدل إن الله نعم ما يعظكم به إن الله كان سميعا بصيرا. मुसलमानो अल्लाह तव्हांखे हुकुम थो ॾिए त अमानतूं जिन जूं हुजनि तन जे हवाले करियो ऐं जॾहिं माण्हुनि जे विच में फ़ैसिलो करियो त अदुल ऐं इंसाफ़ सां करियो. अल्लाह तव्हांखे तमामु सुहिणी नसीहत थो करे ऐं बेशक अल्लाह सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे. يا أيها الذين آمنوا أطيعوا الله وأطيعوا الرسول وأولي الأمر منكم فإن تنازعتم في شيء فردوه إلى الله والرسول إن كنتم تؤمنون بالله واليوم الآخر ذلك خير وأحسن تأويلا. ऐं ईमान वारो इताअत करियो अल्लाह जी ऐं इताअत करियो रसूल जी ऐं उन्हनि माण्हुनि जी जेकी तव्हां मां हुकुम हलाइण वारा हुजनि. पोइ जेकॾहिं तव्हांजे विच में कंहिं मामले में तकरार जी सूरत पैदा थिए त उनखे अल्लाह ऐं रसूल ॾांहुं फेरियो. जेकॾहिं तव्हांजो वाक़ई अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आहे त इहो ई हिकिड़ो सही तरीक़ो आहे ऐं नतीजे जे लिहाज़ खां बि भलो आहे. ألم تر إلى الذين يزعمون أنهم آمنوا بما أنزل إليك وما أنزل من قبلك يريدون أن يتحاكموا إلى الطاغوت وقد أمروا أن يكفروا به ويريد الشيطان أن يضلهم ضلالا بعيدا. ऐं नबी तूं उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो छा जेकी दावा त इहा था कनि त असां ईमान आंदो आहे उन किताब ते जेको तो ॾांहुं नाज़ुल कयल आहे ऐं उन्हनि किताबनि ते बि जेकी तोखां अॻु नाज़ुल थिया हुआ पर घुरनि ईअं था त पंहिंजे मामलनि जो फ़ैसिलो तागूत खां कराइनि हालांकि खेनि तागूत सां कुफ़ुर करण जो हुकुम ॾिनो वियो हो. शैतान खेनि भटकाए सही वाट खां तमामु परे वठी वञणु थो चाहे. وإذا قيل لهم تعالوا إلى ما أنزل الله وإلى الرسول رأيت المنافقين يصدون عنك صدودا. ऐं जॾहिं खेनि चयो वञे थो त अचो उन शइ ॾांहुं जेका अल्लाह नाज़िल कई आहे ऐं अचो रसूल ॾांहुं त उन्हनि मुनाफ़िक़नि खे ॾिसी थो त तो ॾांहुं अचण खां कीमाइनि था. فكيف إذا أصابتهم مصيبة بما قدمت أيديهم ثم جاءوك يحلفون بالله إن أردنا إلا إحسانا وتوفيقا. पोइ उन वक़्तु छा थो थिए जॾहिं संदन पंहिंजनि हथनि जे आंदल मुसीबत अची मथनि पवे थी उन ई वक़्तु हू तो वटि कसम खणंदा अचनि था ऐं चवनि था त अल्लाह जो कसम असां त रुॻो चङाई करणु पिए घुरी ऐं असांजी नियत त इहा हुई त धुरियूं पाण में कंहिं तरह ठही वञनि. أولئك الذين يعلم الله ما في قلوبهم فأعرض عنهم وعظهم وقل لهم في أنفسهم قولا بليغا. अल्लाह त ॼाणे थो जेको संदन दिलुनि मंझि आहे तूं उन्हनि जे ॻाल्हियुनि ॾे न ॾिस बसि सम्झाणी ॾियनि ऐं अहिड़ी नसीहत करीनि जेका संदन दिलुनि में वेहे. وما أرسلنا من رسول إلا ليطاع بإذن الله ولو أنهم إذ ظلموا أنفسهم جاءوك فاستغفروا الله واستغفر لهم الرسول لوجدوا الله توابا رحيما. असां जेको बि रसूल मोकिलियो आहे इन लाइ मोकिलियो आहे त अल्लाह जे हुकुम सां संदसि इताअत कई वञे. जेकॾहिं उन्हनि इहो तरीक़ो अख़्तियार कयो हुजे हा जो जॾहिं हू पंहिंजो पाण ते ज़ुल्म करे वेठा हुआ त हू तो वटि हलिया अचनि हा ऐं अल्लाह खां माफ़ी घुरनि हा ऐं रसूल बि उन्हनि लाइ माफ़ी घुरे हा
त पक सां अल्लाह खे ॾाढो बख़्शणहार ऐं रहम कंदड़ लहनहार. فلا وربك لا يؤمنون حتى يحكموك فيما شجر بينهم ثم لا يجدوا في أنفسهم حرجا مما قضيت ويسلموا تسليما. न ऐं मुहम्मद तुंहिंजे रब जो कसम, उहे तेसी ताईं मोमिन थी ई नथा सघनि जेसी ताईं तोखे पंहिंजनि तकरारनि जो फ़ैसिलो कंदड़ करे न मञीनि. पोइ जेको बि तूं फ़ैसिलो करीं उन ते पंहिंजे दिलुनि में बि को बार महसूसु न कनि, बल्कि पूरी तरह कंधु झुकाए छॾीनि. ولو أنا كتبنا عليهم أن اقتلوا أنفسكم أو اخرجوا من دياركم ما فعلوه إلا قليل منهم ولو أنهم فعلوا ما يوعظون به لكان خيرا لهم وأشد تثبيتا. जेकॾहिं असां खेनि हुकुम ॾिनो हुजे हा त पंहिंजो पाण खे क़तलु करियो या पंहिंजनि घरनि मां निकिरी वञो त उन्हनि मां के थोराई उन ते अमल कनि हा. हालांकि जेका नसीहत खेनि कई पई वञे जेकॾहिं ही उन ते अमल कनि हा त इहो उन्हनि लाइ वधीक भलो हो ऐं वधीक साबित क़दमीअ जो कारण बि बणिजे हा. وإذا لآتيناهم من لدنا أجرا عظيما. ऐं जॾहिं हू ईअं कनि हा त असां खेनि पंहिंजे तरफ़ां तमामु वॾो अजुर ॾियूं हा. ولهديناهم صراطا مستقيما. ऐं खेनि सिधो रस्तो ॾेखारे छॾियूं हा. ومن يطع الله والرسول فأولئك مع الذين أنعم الله عليهم من النبيين والصديقين فأولئك مع الذين أنعم الله عليهم من النبيين والصديقين والشهداء والصالحين وحسن أولئك رفيقا. जेकी माण्हू अल्लाह ऐं रसूल जी इताअत कंदा उहे उन्हनि माण्हुनि सां गॾु हूंदा जिन ते अल्लाह इनाम कयो आहे, यानी नबी सगोरा ऐं सिद्दीक़ ऐं शहीद ऐं सालिह. कहिड़ा न भला आहिनि इहे संगती जेकी कंहिंखे मिली वञनि. ذلك الفضل من الله وكفى بالله عليما. उहो ई सचो पचो फज़ल आहे जेको अल्लाह वटां मिलंदो आहे ऐं हक़ीक़त ॼाणण लाइ बसि अल्लाह जो इल्म ई काफ़ी आहे. يا أيها الذين آمنوا خذوا حذركم فانفروا ثبات أو انفروا جميعا. ऐं ईमान वारो हर वक़्तु मुक़ाबले लाइ तयारु रहो, पोइ मौक़े आहर जुदा जुदा जथनि जी शक्ल में निकिरो या गॾिजी निकिरो. وإن منكم لمن ليبطئن فإن أصابتكم مصيبة قال قد أنعم الله علي إذ لم أكن معهم شهيدا. हा, तव्हां में को माण्हू अहिड़ो बि आहे जेको विढ़ण खां लवाए थो. जेकॾहिं तव्हां ते का मुसीबत अची पवे थी त चवे थो त अल्लाह मूं ते वॾो फज़ुल कयो जो मां उन्हनि सां गॾु न वियुसि. ولئن أصابكم فضل من الله ليقولن كأن لم تكن بينكم وبينه مودة يا ليتني كنت معهم فأفوز فوزا عظيما. ऐं जेकॾहिं अल्लाह जे तरफ़ां तव्हां ते फज़ुल थिए थो त चवे थो ऐं ईअं चवे थो ॼण को तव्हांजी ऐं संदसि विच में मुहबत जो त को ताल्लुक़ हुयो ई कोन, त जेकर मां बि उन्हनि सां गॾु हुजां हा त ॾाढो कमु ठही पवे हा. فليقاتل في سبيل الله الذين يشرون الحياة الدنيا بالآخرة ومن يقاتل في سبيل الله فيقتل أو يغلب فسوف نؤتيه أجرا عظيما. अल्लाह जी वाट में विढ़णु घुर्जे उन्हनि माण्हुनि खे जेकी आख़िरत जे एवज़ दुनिया जी ज़िंदगी विकिणी था छॾीनि. पोइ जेको अल्लाह जी राह में लड़ंदो ऐं मारिजी वेंदो या सोभारो थींदो तंहिंखे असां ज़रूरु तमामु वॾो अजुर अता कंदासूं. وما لكم لا تقاتلون في سبيل الله والمستضعفين من الرجال والنساء والولدان الذين يقولون ربنا أخرجنا من هذه القرية الظالم أهلها واجعل لنا من لدنك وليا واجعل لنا من لدنك نصيرا. आख़िर कहिड़े सबबां तव्हां अल्लाह जी राह में उन्हनि बेवस मर्दनि औरतुनि ऐं ॿारनि ख़ातिर न विढ़ो जेकी कमज़ोर हुअण सबबि दॿाया विया आहिनि ऐं ॿाॾाइनि था
त ऐं रब असांखे हिन शहर मां कढ जंहिंजा रहाकू ज़ालिम आहिनि ऐं पाण वटां असांजो को वाहरू ऐं मददगार पैदा कर। الذين آمنوا يقاتلون في سبيل الله والذين كفروا يقاتلون في سبيل الطاغوت فقاتلوا أولياء الشيطان إن كيد الشيطان كان ضعيفا जिन माण्हुनि ईमान जो रस्तो अख़्तियार कयो आहे उहे अल्लाह जी राह में विढ़नि था ऐं जिन कुफ़र जी वाट वरिती आहे उहे तागूत जी राह में विढ़नि था। तंहिं करे शैतान जे साथियुनि सां विढ़ो ऐं पक ॼाणो त शैतान जो रिथियल रिथूं हक़ीक़त में ॾाढियूं कमज़ोर आहिनि। ألم تر إلى الذين قيل لهم كفوا أيديكم وأقيموا الصلاة وآتوا الزكاة فلما كتب عليهم القتال إذا فريق منهم يخشون الناس كخشية الله أو أشد خشية وقالوا ربنا لم كتبت علينا القتال لولا أخرتنا إلى أجل قريب قل متاع الدنيا قليل والآخرة خير لمن اتقى ولا تظلمون فتيلا तो उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जिन खे चयो वियो हो त पंहिंजा हथ झले छॾियो ऐं निमाज़ क़ाइमु करियो ऐं ज़कात ॾियो। हाणे जॾहिं खेनि विढ़ण जो हुकुम ॾिनो पियो त उन्हनि मां हिकिड़े टोले जी हालति इहा आहे जो माण्हुनि खां ईअं था डिॼनि जीअं अल्लाह खां डिॼिजे या अञा बि वधीक चवनि था ऐं रब इहो असां ते लड़ाई जो हुकुम छो लागू कयो अथई, छो न असांखे अञा कुझु वधीक मोहलत ॾिनई। चवीन त दुनिया जो माल मताव थोरो आहे ऐं आख़िरत हिकिड़े अल्लाह खां डिॼंदड़ इंसान लाइ ॾाढी भली आहे ऐं तव्हां ते ज़रे बराबरि बि ज़ुल्म न कयो वेंदो। أينما تكونوا يدرككم الموت ولو كنتم في بروج مشيدة وإن تصبهم حسنة يقولوا هذه من عند الله وإن تصبهم سيئة يقولوا هذه من عندك قل كل من عند الله فما لهؤلاء القوم لا يكادون يفقهون حديثا बाक़ी मौत त जिते बि हूंदो अची तव्हांखे रसंदो, खणी केॾनि बि मज़बूत कोटनि में छो न हुजो। जेकॾहिं खेनि को फ़ाइदो थो रसे त चवनि था त इहो अल्लाह वटां आहे ऐं जेकॾहिं को नुक़सानु थो पहुचेनि त चवनि था त ऐं नबी इहो तुंहिंजे करे आहे। चवीन त सभु कुझु अल्लाह जे तरफ़ां ई आहे, पोइ उन्हनि खे आख़िर छा थियो आहे जो का ॻाल्हि सम्झनि ई नथा। ما أصابك من حسنة فمن الله وما أصابك من سيئة فمن نفسك وأرسلناك للناس رسولا وكفى بالله شهيدا। ऐं इंसान तोखे जेका बि भलाई हासिल थिए थी अल्लाह जी महिरबानी सां थिए थी ऐं जेका मुसीबत तो ते पवे थी इहा तुंहिंजे पंहिंजे अफ़ालनि जे करे आहे। ऐं मुहम्मद असां तोखे माण्हुनि लाइ रसूल बणाए मोकिलियो आहे ऐं इन ते अल्लाह जी शाहिदी काफ़ी आहे। من يطع الرسول فقد أطاع الله ومن تولى فما أرسلناك عليهم حفيظا। जंहिं रसूल जी इताअत कई तंहिं हक़ीक़त में अल्लाह जी इताअत कई ऐं जंहिं मुंहुं फेरियो त पोइ असां तोखे उन्हनि ते को रखवालो करे त न मोकिलियो आहे। ويقولون طاعة فإذا برزوا من عندك بيت طائفة منهم غير الذي تقول والله يكتب ما يبيتون فأعرض عنهم وتوكل على الله وكفى بالله وكيلا। हू मुंहं ते चवनि था त असां ताबेदार आहियूं, मगर जॾहिं तो वटां हलिया था वञनि त उन्हनि मां हिकिड़ो टोलो राति जो गॾु थी तुंहिंजे ॻाल्हियुनि ख़िलाफ़ सलाहूं थो करे। अल्लाह त उन्हनि जी इहा समूरी सुसपुस लिखंदो थो वञे, तूं उन्हनि जी का बि परवाह न कर ऐं अल्लाह ते भरोसो रख, उहो ई भरोसे करण लाइ काफ़ी आहे। أفلا يتدبرون القرآن ولو كان من عند غير الله لوجدوا فيه اختلافا كثيرا। छा इहे क़ुर ते गौर नथा कनि? जेकॾहिं इहो अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए वटां हुजे हा त उन में घणो कुझु हिक ॿिए जी उबतड़ हुजे हा। وإذا جاءهم أمر من الأمن أو الخوف أذاعوا به ولو ردوه إلى الرسول وإلى أولي الأمر منهم لعلمه الذين يستنبطونه منهم
ولولا فضل الله عليكم ورحمته لاتبعتم الشيطان إلا قليلا. इहे माण्हू जिते बि का दिलजाए वारी या भवाइती ख़बर ॿुधनि था त वठी था उहा हुलाइनि. हालांकि जेकॾहिं हू इहा ॻाल्हि रसूल ऐं पंहिंजी जमात जे बाख़्तियार माण्हुनि ताईं पहुचाइनि त इहा अहिड़नि माण्हुनि खे मालूम थिए जेकी मंझाउनि उन ॻाल्हि जी लियाकत रखनि था त उन मां सही मतिलबु कढी सघनि. तव्हां ते अल्लाह जी महिरबानी ऐं रहमत न हुजे हा त किन थोरनि खां सवाइ बाक़ी सभु शैतान जे कढ लॻी वञो हा. فقاتل في سبيل الله لا تكلف إلا نفسك وحرض المؤمنين عسى الله أن يكف بأس الذين كفروا والله أشد بأسا وأشد تنكيلا. सो ऐं नबी तूं अल्लाह जी राह में लड़ंदो रह. तूं पंहिंजी ज़ात खां सवाइ ॿिए कंहिंजो बि ज़िम्मेवार न आहीं. अलबत ईमान वारनि खे लड़ण ते उभार जो थी सघे थो त अल्लाह काफ़रनि जो ज़ोर भञी छॾे. अल्लाह जो ज़ोर सभ खां ॾाढो ऐं संदसि सज़ा सभ खां वधीक सख़्तु आहे.